बगेन कुर्साचे कुरवेन निवर आमकां आमच्या देवा आमच्या अंधस्मरणांतली बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. समयाच्या बडव्यान मरी एक बरी खबर हाडली आनी पवित्र आत्म्यावे गर्भस्थ जाली. नमान मरिये कृपेन भरिल्ले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ जेगुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले समयाची साकर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जावं. नमान मरिये कृपेन भरिल्ले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ जेगुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आनी देवाचो पूत मनीस जालो आनी आमच्या मध्ये जियलो. नमान मरिये कृपेन भरिल्ले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ जेगुशीचे जेजू भगवंती देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंत देवाचे माये आम्हा पासत विनंती कर क्रिस्ताच्या बसनाक आमी फौजांच्या खातीर माग्या हे समया बडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुझ्या पुता क्रिस्तान मनशापण घेतलेले आमी जाणा जाल्या ताच्या कश्ट आनी कुर्सा वरवीं जीवनपणाच्या आनंदाक आमी पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणांनी वतपण आमी मागतां त्याच क्रिस्त आमच्या समया मरिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो दितो सता आनी सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो दितो सता आनी सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो दितो सता आनी सदां सर्वदा आमेन. देवा गेल्या उडव्या तुझ्या रत्न्या सगळ्यांची दयेन म्हाका दिलाय तुझे दबेंची मोद वाडाय म्हाका राख सांबाळ सलय आमेन. सस्तनचो विशय दी तांकां ये समया आनी निरंतर प्रकाश तांचेर फांको दी समाधानान ते विशय घेवन दीत आमेन. सतमंता देवाक सर्वदरा बापाक सर्ग आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या समया जो पवित्र आत्म्यारे गर्भे संभवलो आमकां मरियेंतान जन्मलो पोंस पिलाता काळांत ताणें कस सोंसले ताका कुर्सा जडलो तो मेलो आनी ताका निकेपिलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसरे दिसा मेल्ल्यांतलो परतून जिवान जालो सर्गाक चडलो सर्प देवा बापाच्या उजव्याक बसला थंय तां जिवेंची मेल्ल्यांची मुनसिरी करूंक येतलो. सतमंता पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांचे भोगसाणे कुडीचे जीवनपण सस्तांचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गेंच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझे कुशी सर्गा जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिस पडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या मुक्षितांव तशें आमचे पातकां भोगोस आनी आमकां ताळ्यां पडून दिवं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ जेगुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ जेगुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ जेगुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो दितो सता आनी सदां सर्वदा आमेन. आयच्या दिसा नियाळी आमी संतोशाचे मिस्तेर पयलो मिस्तेर मरयेक बडवो खबर दिता. ह्या वेळार अपप्रचार वांटे फांटे जावन कस्टमच्या आमच्या पवित्र सभेंत शांती समाधान रास करूं म्हूण मागया. तुझ्या बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सर्गा जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या मुक्षितांव तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळ्यां पडून दिवं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सून तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सून तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सून तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सून तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सून तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सून तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांक ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
Naman mereka pemberi semua tujuh sangat astra bita tung sedem an sedem fall juga si ciri zu. Bhagavati Maria Devachmaya Ambapyakati Guntikar Atanyam Chamanashikare Amen. Naman mereka pemberi semua tujuh sangat astra bita tung sedem an sedem fall juga si ciri zu. Bhagavati Maria Devachmaya Ambapyakati Guntikar Atanyam Chamanashikare Amen. Naman mereka pemberi semua tujuh sangat astra bita tung sedem an sedem fall juga si ciri zu. Bhagavati Maria Devachmaya Ambapyakati Guntikar Atanyam Chamanashikare Amen. Naman mereka pemberi semua tujuh sangat astra bita tung sedem an sedem fall juga si ciri zu. Bhagavati Maria Devachmaya Ambapyakati Guntikar Atanyam Chamanashikare Amen. Maya Bapak, ani putak, ani pawitratnya. ए मुचा जेसु आमचे बदकाम कामुक्षी यम कडच्या उजांतले आमकां निवार समेस्तत्म्या सळकां जिका कोलची अधिक गरज असल्याक सरकार वन पावय. दुसरो मिस्तेर मोरी एलिझाबेथीची भेट करता. ह्या वेळार सर मिशनरीचेर आनी तुजे उतर प्रगट करच्या समेस्तांचेर येवच्या कश्टांत तूं तांकां तुजो सांगात आनी आदार दी म्हूण मागया. आमच्या बापा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकल्यांक बक्षिता तशें आमची पाप कामगोस आनी आमकां दाराक पडोवंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समितीचे संगता आश्रयांत तूं सदैव आनी सदैव पडले तुझे येसो बगेन मरे देवाचे अमोप्या खातीर विनंती करात आमच्या मरणाचे कडेन. आमेन. महिमा बापा आनी पुताक आनी पवित्रात्म्या जसा आदी तसा आनी सदा सर्वदा. आमेन. ये मुचा जेसु आमचे बदकाम कामुक्षी यम कडच्या उजांतले आमकां निवार समेस्तत्म्या सळकां जिका कोलची अधिक गरज असल्याक सरकार वन पावय. तिसरो मिस्तेर बेथलेमान जेजू जल्मता. ह्या वेळार कोवीड पिडेंत तशेंच हेर मरेकार पिडेंत कस्टमच्या आमच्या भावा भयणीक तूं तांकां बेगीन सांपड गूण कर म्हूण मागया. आमच्या बापा सगळींच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेले बक्षिता तशें आमचे पातकां बगस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान बरे कृपेन भरले समितीचे तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव वर्सदेवीन पड तुज्या खुशीचे जेजू भगवंती मरे देवाची माया आमा पपियां खातीर विनंती करात आनी आमच्या मरणाच्या. नमान बरे कृपेन भरले समितीचे तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव वर्सदेवीन पड तुज्या खुशीचे जेजू भगवंती मरे देवाची माया आमा पपियां खातीर विनंती करात आनी आमच्या मरणाच्या. नमान बरे कृपेन भरले समितीचे तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव वर्सदेवीन पड तुज्या खुशीचे जेजू
changes. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन बदले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव वर्षदेवी पॉल तुझ्या कुशी चेंजेस. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या नमान मरिये मरणाच्या कृपेन बदले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव वर्षदेवी पॉल तुझ्या कुशी चेंजेस. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन बदले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव वर्षदेवी पॉल तुझ्या कुशी चेंजेस. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन बदले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव वर्षदेवी पॉल तुझ्या कुशी चेंजेस. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन बदले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव वर्षदेवी पॉल तुझ्या कुशी चेंजेस. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन बदले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव वर्षदेवी पॉल तुझ्या कुशी चेंजेस. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन बदले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव वर्षदेवी पॉल तुझ्या कुशी चेंजेस. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या तसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. ये मुचा जेजू आमचे बदकां आमकां बक्षी यमकणाच्या उच्चांतले आमकां निवार समेत आत्म्या सडकां जिका कळतची अदेगज असल्यांक सरगार वन पावय. चवथो मिस्तेर मोरी बाळोक जेजूक तेंपलान भेटयता. ह्या वेळार कामाच्या सदनेरासच्या सर युवजनांक तूं तांकां बरें काम बेगीन फावो कर म्हूण मागया. बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पदकां बगोस आनी आमकां ताळणे पडू दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी देव तुजे तया आसा स्त्रियां भितर तूं सदैवी पॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवान मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. अनंत बापाक आणि पुताक स्त्री पवित्र आत्म्याक जसा आदी तसा आता आणि सदा आणि सर्वदा. आमेन. ये मुचा जेजू आमचे बदकां आमकां बक्षी यमकणाच्या उच्चांतले आमकां निवार समेत आत्म्या सडकां जिका कळतची अदेगज असल्यांक सरगार वन पावय. पांचवो मिस्तेर बाळोक जेजू तेंपलान मेळटा. ह्या वेळार आमच्या कुटुंबांत आसच्या प्रायवंतांक वडिलांक
आवय बापयक आनी सर्वांक तूं बरी भलायकी दी म्हूण मागया. तुझें नांव पवित्र जावं, तुझें रान आमकां तुजे कुशीक सगळ्यात जाता तशी तुमकां जावं. आमचो दीस पडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेले आमकां शिताव तशी आमची पथकां बगोस आनी आमकां ताळ्यान पडून दिनाका पूण इतले आमकां निवार. आमेन. नमन बरे कृपण भरलेले समी तुझे संगत आसते या भितरतून सदैव आजगे फौजाक दिसो जेजो. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. नमन आमेन. बरे कृपण भरलेले समी तुझे संगत आसते या भितरतून सदैव आजगे फौजाक दिसो जेजो. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. नमन बरे कृपण भरलेले समी तुझे संगत आसते या भितरतून सदैव आजगे फौजाक दिसो जेजो. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. नमन बरे कृपण भरलेले समी तुझे संगत आसते या भितरतून सदैव आजगे फौजाक दिसो जेजो. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. नमन बरे कृपण भरलेले समी तुझे संगत आसते या भितरतून सदैव आजगे फौजाक दिसो जेजो. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. भगवंती मरिये देवाचे माय अम्मा बापयांक आरती विनंती कर आता आनी आमच्या मनाचे कडे. आमेन. लोसादी तो सातान सता सर्वाता. आमेन. ये मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमेस्तत्म्यांक सडकन तुजी काकुळतीची अधिगज आसल्यांक सरगार वन पाय. नमन राणी काकुळतीचे माये नमन आमच्या जिवा अमृतानी भरोशा तुका आमी उलोवंक मारता. आमी परदेशी येवेची बाळकां ह्या दुखाच्या आंकडांत आसता. अस्कार उस्कारसून आमी तुका रोदान करता. तर तूं आमचे शिकाये हे तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर पडटी आनी ह्या परदेशा उपरांत तुजे काकुळतीचे सदवी फळ जेजूक आमकां दाखय. हे दयाळी हे मोगाळी हे दुलोबी अंकवारी मरिये. भगवंत देवाचे माये आमा बसत विनंती कर. क्रिस्ताच्या बसनाक आमी फौजांच्या खातीर सुमिया काकुळतामची कर. सुमिया काकुळतामची कर. क्रिस्ता काकुळतामची कर. क्रिस्ता काकुळतामची कर. सुमिया काकुळतामची कर. सुमिया काकुळतामची कर. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. सर्गींच्या देवा बापा काकुळतामची कर. देवा पुता संवसाराच्या तारोका काकुळतामची कर. देवा पवित्र आत्म्या काकुळतामची कर. संदसी मात्रिना दियकास देवा काकुळतामची कर. भगवंती मोरये आम्हा पसत विनंती कर. भगवंती देवाचे माये आम्हा पसत विनंती कर. भगवंती अंकवारीचे अंकवारी आम्हा पसत विनंती कर. क्रिस्ताचे माये आम्हा पसत विनंती कर. पवित्र सभेचे माये आम्हा पसत विनंती कर. देव कृपेचे माये आम्हा पसत विनंती कर. भोव नितळी माये आम्हा पसत विनंती कर. भोव निष्कळवंती माये आम्हा पसत विनंती कर. कतनातले माये आम्हा पसत विनंती कर. अपुट्ट माये आम्हा पसत विनंती कर. मोगा पात्र माये आम्हा पसत विनंती कर. विचित्र माये आम्हा पसत विनंती कर. सुबोधनी माये आम्हा पसत विनंती कर. रत्नराचे माये आम्हा पसत विनंती कर. सडवंदराचे माये आम्हा पसत विनंती कर. भौशनी अंकवारी आम्हा पसत विनंती कर. मनापात्र अंकवारी आम्हा पसत विनंती कर. परगटूंक फावो जाल्ले अंकवारी आम्हा पसत विनंती कर. पदवेदार अंकवारी आम्हा पसत विनंती कर. दयाळी अंकवारी आम्हा पसत विनंती कर. विश्वासी अंकवारी आम्हा पसत विनंती कर. नितीच्या आरस्या आम्हा पसत विनंती कर. जनवाईच्या सिंहासना आम्हा पसत विनंती कर. आमच्या संतोषाच्या कारणा आम्हा पसत विनंती कर. आत्मिक पलंगाना आम्हा पसत विनंती कर. मान फावो जाल्ल्या पलंगाना आम्हा पसत विनंती कर. भक्तीच्या परिमित पलंगाना आम्हा पसत विनंती कर. गुप्त गुलोबा आम्हा पसत विनंती कर. दाविदाच्या बुर्जा आम्हा पसत विनंती कर. दड्याच्या बुर्जा आम्हा पसत विनंती कर. सुवर्णाच्या मंदिरा आम्हा पसत विनंती कर. सल्ल्याच्या आर्का आम्हा पसत विनंती कर. सर्गींच्या दरवट्या आम्हा पसत विनंती कर. पंदफराच्या नेकेत्रा आम्हा पसत विनंती कर. पिडेस्तांचे बळयके आम्हा पसत विनंती कर. पतक्यांचे आश्र्या आम्हा पसत विनंती कर. दुखेस्तांचे बुजवणे आम्हा पसत विनंती कर. कलांतरकारांचे शेकाये आम्हा पसत विनंती कर. क्रिस्तावांच्या आदारा आम्हा पसत विनंती कर.
कर बडव्यांचे राणये आम्हा पासून विनंती कर पात्रियार्कांचे राणये आम्हा पासून विनंती कर प्रवादींचे राणये आम्हा पासून विनंती कर अपोस्तलांचे राणये आम्हा पासून विनंती कर मार्तिरांचे राणये आम्हा पासून विनंती कर कॉन्फेसरांचे राणये आम्हा पासून विनंती कर अंकवारीचे राणये आम्हा पासून विनंती कर समेस्त भक्तांचे राणये आम्हा पासून विनंती कर सैमाच्या काथवेन गरबी संभवले आम्हा राणये पासून विनंती कर सर्गीन घेतले राणये आम्हा पासून विनंती कर बहु पवित्र रोजारीचे राणये आम्हा पासून विनंती कर कुटुंबाचे राणये आम्हा पासून विनंती कर समाधानाचे राणये आम्हा पासून विनंती कर देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले भगवसम काय सम्या देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले दयनायकम काय सम्या देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले काकोल तामची कर देवाचे भगवंती माये आम्ही येता आमच्या गरजान आमच्या मागण्यास व्यापार करी नका पण समेस विज्ञान निवार आनंद बरे त्यांचे देवी अंकवारी भगवंत देवाचे माये आम्हा बस विनंती कर क्रिस्ताच्या बसना कमी फौजांच्या खातीर प्रार्थया हे देवा तुझे एकल्याच पुतान आपले जिणे मरण आणि जीवनपणावरवी सस्तांचे बचाविषयी नाम आमकां जवळ दवरला भगवंत आमकां मरियेचे बहु पवित्र जालेचे मिस्तेर आमी नियाळतना तांदूळ आटपलेलो आमी पटलाव करिसो आणि तांदूळ बसयलेले आमी जडीचे कर म्हूण तुजे लागीं परताव त्याच क्रिस्त आमच्या सम्या वरवीं आमेन मोरी एक समर्पण म्हजे राणी आणि माये आमकां सगळोच तुका येता आणि म्हजे भक्ती पळोवचे तें दाखोवच्याक आयच्या राती हांव तुका समर्पिता म्हजे दोळे म्हजे कान म्हजे तोंड म्हजे काळीज आनी म्हाका सगळेंच कांयच दवरिनासतना देखून मोगाळी माये हांव तुजो जाल्ले बरी राख आनी सांबाळ म्हाका तुजी आस्त आनी वस्त म्हणले बरी नमान नमान मोरी